और सुमिरन के मतलब ये भाई कि जितना देर सुमिरन होके हमें अशब्द बात ना होके तइयो के अपन प्रयास ठीक है कहले बने। हां जी यहाँ के हम सराहना करता नहीं सुमिरन के ना तो दू तल सुमिरन होके हमनी के दुनिया आदमी गाई जा आ कुछ बाउर ना होके ऐसा होइए ना सके ना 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 लेकिन आज यहाँ के हमार कहल रहल में बानी है कि हम समझौले रहनी है कि देख ले कही घर परिवार के भी लोग यहाँ सुनेला ते बात करिए मन ले बनी खाते हम के अभी तक धन्यवाद देता हां जग सफल कर दे। अब तो हऊ बारे जने चाय पिए तारे गोरे गोरे बारे हमरा कहता कि तू बाउर बोलता रह तोहरो ले बाउर बोलता नहीं कल तू दिन में जन जन गाड़ी दे दले बरो शायद सपने में हमनी के ना देव जाए जब तू दिन में अपने ब्याज की गाड़ी दे दले बरो सब सीखल है खिया के गाल फुला दी हूं लेकिन पहले कहनी है कि हम केहू के बोलाइब ना देखब कि अपने मन आवता हर मान गनी है ना बाद में यहाँ के बुझाई लगी केहू आई ना तो बाद में बोलौनी है ना यहाँ बोलावे के पड़ी। हां जी कमेटी में कोनो दिक्कत नहीं के लेकिन हाँ तनी पहले बोलावे के पड़ी। तब अभी है ना से ना बोलाई राखो ना का वीडियो कॉल कर देवलो छोट ब्यास के रात में बक। अब हमने के 12:41-42 होता है 35 से 40 मिनट का भी ताल रही में कथा प्रसंग लय लदारी सब यही में गायब जा लेकिन है ना अजय बाबा आवाज सुनता नहीं नो अजय बाबा जयराम भैया आ ज्वाला भैया 3 आदमी लोग चल 4 जना बाकी बनी जाए साल खातिर जान ले बोलो का तो अरे पैसे मिल जाओ ना कैलकुलेशन तनी गड़बड़ा गइल ह अब अजय भैया दोहरा देने ब्याह जी के साल तो 2-3 गो लड़का बकिया गइल है सब। हां जी अच्छा होई तो आज मिल जाई तारे लोग के पैसा जी घबरा मत अजय बाबा रउआ देरी मत करी अब रउआ सब चलते देरी हो जाइए प्रोग्राम में जयराम भैया के लेके यहाँ ज्वाला भैया के ना गइले आ नीरज भैया पर नावत रहो हाँ रउआ के हम बोला ना रउरा हैप्पी बाबा अब भैया का नाम है दशरथ भैया ने अब तीनों आदमी रउआ लोग के ऊपर छोड़ देने आई ऐसे तो हमनी के श्री भरत शर्मा जी बानी 100 रुपया पुरस्कार भेजल नारायण जी कमेटी के ये पूरा परिवार के बना के रख ऐसे तो हमनी के ताले ताले गो नियम हमनी के अध्यात्म गीत गाई ले जा हां जी लेकिन देखो तनी कि 2-2.5 घंटा सुमिरन भइल आ फिर हम अध्यात्म गाई त लोग के ठीक ना बुझाई गलती ना हैप्पी बाबा हां जी अब तनी मनोरंजन में हमनी के चलब हां जी वो तो धन के कमेटी है नगर है
कि यहाँ निमनो चीज रुआ सब निमन भाव से सुनी ना तो करी कथा प्रसंग लोग नहीं खा सुना रुआ कितना निमन बात कहतनी ऊपर लोग का ध्यान नहीं ना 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 गीत संगीत से लोग का मतलब नहीं कतना बाउल गा दे कतना फुहर बोल दे वो करे मार्केट बा आ वही पर एगो गीत हम गाइले अरे कथा प्रसंग याम परता भोर हो अरे कविया सुने में लागता जोर हो जितना मेहनत हमने के गावे में निमन चीज उतना मेहनत लोग के सुने में लागता यही से निमन का चीज हमने के कम गावता नहीं के तनी बेंजू उठा दी हल्का बेंजू तन उठा दो बक्सवा में बस वाह वाह कि यार कथा पर संगय में पड़ता भोर कविया सुने में लागता जोर हो बेचे लगबा दूध दही एको लोग नहीं रही जब ले नौका न चटनी चटई चाचा जान तनी जुग कैसन बा कि जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा नहीं मार्केट में आईबा जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा नहीं मार्केट में आईबा अमित चौबे बाबा बानी ट्रेलर ड्राइवर पुरस्कार दिल बानी बाबा का पलगी करो हम काहे कहनी है कि जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा ना मार्केट में आईबा यहाँ जितना लोग आइल बा निमन बनल बनी न दोस्त का है अरे सब केहू जन बाउर बोल सभियाता सब केहू जन बाउर बोल सभियाता सब केहू जाने बाउर बोल सभियाता आ तबो देखो अरे तबो देखो बायना लेके हो जाता जानता तबो देखो बायना लेके हो जाता जानता अगर चाहत कि कमलबाज 65 बरिस के हो जाए आ तबो मार्केट में रहे त निमन कोई बत रहब जनु करेला तौन करब तब रहब कि कमलबाज कुआं निया ढोल ढोरी में दिया न त जिंदगी भर पीछे रही जाईबा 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 कमलबाज कुआं निया ढोल ढोरी में बिया न त जिंदगी भर पीछे रही जाईबा यही से कहता नहीं कि जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा नहीं मार्केट में आईबा जब ले ढोरी पर गीत नहीं गईबा नहीं मार्केट में आईबा हमनी के पढ़ले रहनी है जे चाचा
गावतो रहनी है जा कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल, जौना कमल के फूल पर ब्रह्मा जी के उत्पत्ति भई। अब फिर ऐसा काम नीरज भैया कबो ना भइल कि नाभि से कुछ निकलल होके, लेकिन कल युगवा में निकलल हमनी के सोझावे का हमनी के अपन आँखिए से देखनी है कि विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो, विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो, हमरा हैप्पी बाबा आशीर्वाद दिल बनी बाबा के पोलगी करब। विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो। ये कलयुग में नाभि से का निकलल का अरे ढोढ़िए से निकलल बारे चंदन चंचल हो, ढोढ़िए से निकलल बारे चंदन चंचल हो, ढोरिए पर गीत गा के चंदन चंचल थार कीन ले, स्कॉर्पियो कीन ले, घर बना ले, बियाह कर ले, माने रजिस्ट्रेशन करा ले बारे ऊपर जब गई है तो उहे ऊपर गई है कि जमन बात मत बाउर है भई वाला गाउर निमन गई बात रोजे टटोईबा जवन बात बट बाउर उहे भइल बा लगाऊ निमन गई बात रोजे टटोईबा। यही से कहता नहीं कि जब ले ढोरी बगीत नहीं गई बा नहीं मार्केट में आईबा। अब 5 मिनट तो रिम झिम बैठो।